बेस तो बस बजाने के लिए है, आफत मचाने के लिए मेरा नाम ही काफी। दीपक सिंह छप रही है। रिकॉर्डिंग बाय ऑडियो टेम्पर, बसंत रोड, गड़खा। बाटे हर जगह नाम करे बढ़िया हो काम, बाटे हर जगह नाम करे बढ़िया हो काम। हमेशा रहेला राउंड में, राउंड में, राउंड में। सबसे अलग क्वालिटी बा भैया बढ़ाओ के नीरज साउंड में। सबसे अलग क्वालिटी बा भैया बढ़ाओ के नीरज साउंड में। Presented by DK Pictures, दीपक सिंह छप रही है। गोविंद बिहार। जहाँ जाले गर्दा उड़ावे हर के हुई जानेला। सिमरी गोराई पूसा सैदपुर दिनेश के गुरु मानेला, दिनेश के गुरु मानेला। जहाँ जाले गर्दा उड़ावे हर के हुई जानेला। सिमरी गोराई पूसा सैदपुर दिनेश के गुरु मानेला। बटे अच्छा व्यवहार मिल सबका से प्यार, बाटे अच्छा व्यवहार मिल सबका से प्यार। हमेशा रहेला राउंड में, राउंड में, राउंड में। हरपुर भराओ के नंबर 1 बा, मजा मिले नीर साउंड में। हरपुर भराओ के नंबर 1 बा, मजा मिले नीर साउंड में। गोविंद बिहार, गोविंद बिहार। शादी विवाह चाहे हो के फंक्शन करेला बुक हर साटा हो। रात भर फुल बेस में बजावे, सुबह को देवे बाय टाटा हो, सुबह को देवे बाय टाटा हो। शादी विवाह चाहे हो के फंक्शन करेला बुक हर साटा हो। रात भर फुल बेस में बजावे, सुबह को देवे बाय टाटा हो। नीरज साउंड खाली गूंजे एक टक्कर में न दूजे, नीरज साउंड खाली गूंजे एक टक्कर में न दूजे। ज्यादा ही है रहेला ग्राउंड में, ग्राउंड में, ग्राउंड में। सबसे ज्यादा मजा मिलेला बढ़ाओ के नीरज साउंड में। सबसे ज्यादा मजा मिलेला बढ़ाओ के नीरज साउंड में, बढ़ाओ के नीरज साउंड में। जी हाँ, अगर आप भी चाहते हैं गाना बनवाना तो संपर्क करें 6203 40 80 47।